जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ मैं आप मन के एक नया ब्लॉग के साथ में। तो संगवारी हो, आज हमन ह घूमे बर आए हन। ये हमर राजधानी हरे संगवारी हो, रायपुर। पहचानो कैसे दिखत हे और कहाँ हन तेला। ठीक है, रायपुर में हन अभी। कौन से जगह लोकेशन बताहू? ये देखो संगवारी हो, मैं दिखात हूँ, आप मन गेस करहू कि कौन जगह हरे तेला, कमेंट करके बताहू। महू आओगे? हस का भाई? हाँ भाई, महू। ये मोर छोटे भाई हरे, एकरो ब्लॉग चैनल है संगवारी हो, सब्सक्राइब कर दू। सब्सक्राइब कर लो। है ना? मोर वीडियो में पहली बार आत हस भाई ते हा। हाँ भाई, तो हमन आए हो गेन का, का कहते हैं, कोलैब। कोलैब हो गेन। हाँ, कोलैब। चलो संगवारी हो, चलथन आगे साइड, दिखाथन का का है बड़े तरिया में तेला। वैसे पहली बार आए हन। बड़े तरिया का। ये भाई मन ला सावन में मछरी के याद आवत हे, मछरी खाबो कहाथे। अरे यार, मोबाइल ले रहे थे यार। कृष्णा, मछरी खाए के मन लागत हे। हाँ यार, का बताबे। सावन चलत भाई मन के, है नी? हाँ, सब दिक्कत है। मोबाइल धर के लाए रहते हो का? हाँ। ले ठीक है, आज से घूम ले तो हम ला लेबे। रात दिन रहूँ, आज देख ले रहता कैसन है। हाँ, हाँ, हाँ। बने रहू संगवारी हो ब्लॉग में। ए दे शेर ह मुंह फाड़ दे हे, ई डाहन ला पानी निकलथे रात में, बढ़िया दिखथे कथे। अरे हरे बड़े तरिया संगवारी हो, साफ सफाई देख सकत हो बड़े तरिया के, कितना चिक्कन चाक्कन है। वाला घर जाए चिंता है, पता नहीं किसे वाले। मैं आप मन ला बैक कैमरा करके दिखाता हूँ। घर जाए बर अभी ले मतलब ये करत हे, जैसे बस में आए हैं। ये देखो बड़े तरिया के नज़ारा कुछ इस टाइप से है। बड़े तरिया है, इतना मस्त मस्त फूल लगे संगवारी हो। बड़े तरिया। तोर बर अभी जलवा देबो लाइट ला। अच्छा, लाइट देखे ला रहे। चल ना भाई, लाइट हाउस चल, दुरुग के दिखात हूँ। मोर डोंगा में तो तरिया बीच में रहिस होही, ओकर हिसाब से बना दिस तो बहुत अच्छा बन। बनाए बे। तरिया के ना तो बड़े तरिया नाम। देख लो संगवारी, ओतिल जाथे अउ ऐसे निकलथे, गोल ऐसे घूमथे और वादे कर निकलही लास्ट में। नहीं, बिल्कुल नहा सकथस। कका बना है, तुम नहा सकथस। अभी कहाँ चालू हुई कका वहाँ? बड़े तरिया के नाम। बड़े तरिया के बड़े पेड़, मस्त है पेड़ है। देखो। पता नहीं। ये कहाँ रे, कहाँ फूले है? अबे तय बंद है रे, तीन ले। खत्म हो गए, तरिया खत्म हो गए कथे। मतलब हमन गलत साइड आ गए हैं। हमन गलत साइड में आ गए हैं। मंदिर के दर्शन वही साइड से आवाही मतलब। चल। अबे ये देख संगवारी हो, माँ बेटा वाला सीन। माँ हा अपन लइका ला गोद में उठाए हे, गोद में नहीं, सॉरी, मतलब ऊपर उठाए हे। देखो ये सीन ला, माँ बेटा के प्यार झलकत हे, मैं कितना मस्त बनाए हे ला। ये दे, अरे देखो ये एफिल टावर, का कथे मैं नहीं जाना हूँ, मैं इसने कहा था एफिल टावर तो कथे का, वो इसने हरे। देखो मस्त बने, मोटा मोटा राड के बने हे, पूरा डोरा तैयार करे हे, मस्त संगवारी हो, मस्त लगत हे। अभी 2/6/23 में होइस एकर लोकार्पण, आहू कभी। देखो संगवारी हो, लइका मन बर पूरा सेटिंग बने हुए हे बैठे उठे बर। नहीं, मैं नहीं जाना था। हाय कर, हाय कर, हाय कर। ये दे, ये मन झूला हरे संगवारी हो, लइका मन के लिए गार्डन नुमा, और वो मस्त शिवलिंग बने हे वहाँ पास में, बढ़िया। ये दे बड़े तरिया के शेर एक ठन अउ बैठे जगह के बर। और ये तरफ ये देख ठो, ये बने टावर, गोल घूमना है संगवारी हो बस। आ भाई, कार लगा हूँ, का मतलब है? सीधा बोल तो, काम है तब लगात हूँ। हैं? ए, वसकत लगात है बाबू। सावन में टुरा ल ज्यादा नशा हो गया संगवारी, काय काय गोठियात हे, बौरा गे। वो मुंह धोए के बड़ इच्छा होथे, लेकिन भौजी आवत हे। चल संगवारी हो, आखिरी में एक ठन तुमन ला हे दिखात हूँ मैं मंदिर, ओकर बाद में ब्लॉग ला खत्म करबो। कहूँ कहत रहूँ संगवारी हो, एती मंदिर के पिछोत हे, मंदिर के मुँह ओ डहा के, तो मंदिर ला शायद दिखा पाहूँ। तो संगवारी हो, संगवारी हो, पूरा तो घूम रहे हमन ह नवा तरिया ला। ये ह रात में ज़्यादा अच्छा लगथे, रात में ज़्यादा मजा देथे संगवारी हो घूमे में यहाँ। वैसे दिन में तो ऐसे कुछ खास लगत नहीं है, रात में मस्त बोट वोट चलथे और लाइट वाइट जलथे ना तो मस्त लगथे। और दिन में ना कोई अहुच मत। दिन में कोई मत अहुच मत, बेकार है एकदम पूरा। अब भैया बतात हे सिक्योरिटी गार्ड ह कि वो साइड जो नहात ना ओती सार्वजनिक छूट दे दे कका। बैठन उठन नहीं देती। बैठन उठन नहीं दे, जान नहीं दे, ऐसे कहिके। तो संगवारी हो, ठीक है, आज के ब्लॉग यहीं खतम करथन। संगवारी हो, वीडियो अगर अच्छा लगही तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।